राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला कि घर में बचियोड़ो कपड़ो पड़ियो है, सूट बनायो के लारे बचगो कपड़ो, विण मायनू छोटा टाबरिया वास्ते टॉपर बनावणो तरीको। तो वीडियो पूरो देखजो और म्हारे चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो घंटी वालो बटन दबान चैनल ने सब्सक्राइब कर दो ताकि नया नया वीडियो आप कने पहुंच सके। तो कई है के कपड़ो बचियोड़ो पड़ियो, सूती रो कपड़ो है, तो इने आपां टॉपर बनान तैयार कर सकां। आजकल शॉर्ट टॉपर बाजार रे मायने घणा चलिया है, तो वेड़ा रो वेड़ो आपां बनान इने तैयार कर सकां। तो इने लंबाई चौड़ाई बताई दूं मैं, आपां रे टाबरिया नाप लेन आपां बना सकां, पण मैं 2-3 साल रा टाबरिया आ सके इतो आपने बताई दूं। तो चोली रो नाप लियो हूं मैं 9 इंच, एन सीना रो नाप लियो 25 इंच, एन 4 इंच मायने उण मायने काप। तो इण कपड़ा ने कर दियो मैं चार लड़ो, चार लड़ो कर परो ने आपां साइड में बत्तो कपड़ो है जो इने काट दां। इने बतोड़िया ने तो मैं काट दियो। हमें आपां लगाई दां गला रो नाप। तो गला रो नाप लगावण वास्ते आपां ने कई करनो है, अठूं लेवणो है 2.5 इंच। गलो बनावां V, लारलो गलो छोटो शॉर्ट बनावां। तो ओ अनी लियो 3 इंच कंधा, कंधा री लंबाई है आपणे गोलाई 5 इंच, 5 इंच रे मायनो आधा इंच आपां ने देवणी है गोलाई, और गलो राखांला आपां 5 इंच रो, लारा वालो गलो राखांला 3 इंच रो, आगे वालो गलो राखांला 5 इंच रो। तो आगे वालो गलो आपां इण टाइप राखांला, आ कंधा री गोलाई, आ चोली री लंबाई, और सीना रो नाप। तो पहला आपां ने कटिंग करनी है बायां री, जैसे आपां कंधा कटिंग करन आपां इण कपड़ा ने कर दांला अलग। क्यों अलग करनो जरूरी है? एक आपां लारलो अलग काटां, आगे वालो अलग काटां, तो आपां इने अलग कर दां। हमें आपां इने बनावां V, आगे वालो गलो, आगे वालो गलो V बनाई दियो, आगे वालो गलो V बनाई दियो। हमें आपां बनावांला लारलो गलो इनो। तो लारलो गलो आपां लेवांला 3 इंच रो या 2 इंच रो, इतो ही लेवांला। मैं लियो 3 इंच रो। हमें आपां घेर रो नाप बताई दूं कि घेर कितो होणो चाहिए। जितो आपां लंबाई चोली रो नाप है, उतो ही म्हारे कने कपड़ो है घेर रो 9 इंच, पण लंबाई आपां फुल ले लेवां, इने मायने बढ़िया चुनट बारां, तो लंबाई मैं ले ली हूँ 40 इंच। इण टुकड़ा लंबाई है 40 इंच, तो 40 इंच मैं पूरी लेन तैयार कर दी। नीचे आ गोटण है, इण गोटण नूं आपां रे फोल्ड करना घणो जरूरत कोनी, एक बार इने फोल्ड करां, पछे आपां इने चुनट भर देवां। क्यों बायां लगावां तो बढ़िया नी लागे, इण वास्ते बाजू रे आपां झलरी लगान तैयार कर देवां। तो पहला तो आपां इनो गलो तैयार करां, पाइपिंग लगावां गला रे। तो गला रे तो गोटण आपां ने काई करनो है, कपड़ो ले लियो, कपड़ा रे माथे जो गला रो नाप रख परो, एन यूं रो यूं V काट दियो, एन पछे 1-1 इंच यूं मायने चौड़ाई काट दी, एन एड़ो रो एड़ो गलो काट, क्योंकि इने उरे पाइपिंग काटांला, तो उरे पाइपिंग काम री नहीं है, एन आपां रे V गला रे माथे बढ़िया सेट नी वे, इण वास्ते आपां ने उरे नी काटनी है। इनो गलो आपां ने यूं ही तैयार करनो है। एक बार मैं इने चारूं मेर फोल्ड कर दूं, पछे आपां मायली तरफ इने लगाई देवां। जैसे बाहरली तरफ लगा परो मायली तरफ फोल्ड कर देवां, तो गलो बाहर दिखे ज कोनी, जैसे तुरपाई जड़ो ही हो गयो, पण आपां इने तुरपाई करां कोनी, पट्टी लगावां, मशीन घुमाई देवां। और यूं लगाई दियो। हमें आपां इण माथे गला रे माथे रखन देखां, मैं अठूं ओ यूं गलो मिलनो चाहिए इने, तो अठूं ही आपां मशीन घालांला मायने इने, क्योंकि या तो अठीनू हरू करूं तो गलो बधी, या अठीनू हरू करूं तो गलो घटी कपड़ो। इण वास्ते आपां ने बीचों बीच हूँ हरू करनो है। अठीनू बीचों बीच हूँ ले लियो, इने आपां काट दां, एन पाछो आपां अठीनू बीचों बीच हूँ हरू कर दां। तो V बढ़िया भी बैठे, एन आपां रे फिनिशिंग ही आ जावे, एन समझ में ही होरी आ जावे। मेन बात तो आपां ने समझ में आवणी जरूरी है कि नी कण तो गलो अनी बराबर नी बैठे, V cut नी जावे, अन की करी जावे, तो बन गयो। हमें इने आपां हल्का हल्का दे दां कट, घणा हल्का हल्का ही देवणा है, घणा ऊंडा नी देवणा। कट अगर यूं दे दियो तो पाछी आ सिलाई लागोड़ी है, इण माथे जातो रहेला, इण वास्ते आपां ने हल्का हल्का कट देवणा। हल्का हल्का कट देन इण कपड़ा ने मायली तरफ कर दां फोल्ड। ओ आगे वालो गलो बनन तैयार हो गयो एकदम। आपां अठे किनारी सिलाई चलावां तो बढ़िया, नी जन किनारी माथे नी चलावणी है आपां ने। तो आगला भाग रो, लारला भाग रो दोनों में गलो तैयार कर दियो। हमें आपां जोड़ दां याने कंधा, पहला कंधा जोड़न तैयार कर दां, पसे देखां लारे कपड़ो कितो बचियो, अगर कपड़ो बचियो है तो इने लगावांला आपां बाजू या झलरी, नी जणा आपां इने ही गला ज्यूं पाइपिंग लगान तैयार कर दांला। तो आ ऊपरली चोली तैयार हो गई है। हमें यां आपां इण कंधा रे पाइपिंग लगाई दां। अगर आपां ने मोटी गाउन या टॉपर बनावण रे तो ही आपां इण तरीका हूँ चोली तैयार करनी है। ऊपरली गलो आपां ने केड़ो बनावणो वो आपां माथे डिपेंड करे कि भाई आपां ने है नी गोल बनावणो है या आपां ने V बनावणो है, वो आपां ने बढ़िया लागे वेड़ो आपां बना सकां। तो 2-2 इंच री उरे पट्टी काटनी है, उरे पट्टी काट ने आपां इने यूं लगावणी है। काप छोड़नो आपां ने 1-1 इंच। हर चीज रे मायने कोई भी सिलाई लगाओ आपां ने काप लेवणो जरूरी हो जावे, क्योंकि इण पट्टी ने फोल्ड करां जणी काप जरूरी है। थोड़ो काप वे तो कपड़ो छीके कोनी, मजबूत रेवे। कोई भी चीज मजबूत रेवे तो बढ़िया रेवे नी, रिश्तो होया या काप होया। तो इने कर दियो मैं यूं काप ले लियो। हमें इण पट्टी ने कर देवां आपां ये दो लड़ी, दो लड़ी करन आपां भले तीन लड़ी कर देवां, तीन लड़ी करन अठीने बारला पाड़ सिलाई चलाए देवां, बारला पाड़ सिलाई चलावां जणा एकदम गोल गट्टी बढ़िया आवेला पट्टी। थोड़ी सी आपां पट्टी ने लगावां मोटी मोटी, घणी आपां रे गला रे लगावां जेड़ी मांय मांय लगावण री जरूरत नी है। मोटी मोटी पट्टी लगान तैयार कर देवां इने। फिनिशिंग देवणी जरूरी है। तो दोनों दकिन पाइपिंग लगान तैयार कर दी आपां। एक दकिन लगाई दां फिटिंग रो टांको, फिटिंग रो टांको लगान पछे घेर रे उल्टेसन कर दां, घेर ने तैयार कर दां। एक दकिन ही फिटिंग रो टांको लगावणो आपां ने, दोनों दकिन नी लगावणो है। एक दकिन फिटिंग रो टांको लगाई दियो, हमें घेर तैयार कर दां। तो घेर री पट्टी लगान तैयार कर दी। हमें आपां इण मया मया भर दां हल। इण मायने घणा मोटा नी भरणा है, एकदम मया मया भरणा, इतक इतक छोटा छोटा। माना आजकल चुन्नट भी केवे, चुन्नट भर दां इण मायने मया मया। हल आपां तो केवां हल, लोग इण मायने केवे चुन्नट। नी समझ में आवे तो मया मया चुन्नट भर दां। हमें केड़ा केड़ा भरणा है, मया कित्ता भरणा है, वो ही बताऊं। लंबाई ली हूं मैं कपड़ा री 40 इंच घेर री, एन चौड़ाई ली हूं, और यूं चौड़ाई ली हूं 9 इंच। क्यों टुकड़ो मारकन 9 इंच ही निकल्योड़ो हो लंबाई रो, तो इतो ही वे, टुकड़ो छोटो वे तो पछे मोटो टुकड़ो आपां इने किकर जोड़न कर सकां। इतना छोटा छोटा मैं इण मायने हल लिया हूं। तो चारूं मेर ती मैं ठेठ अठीने आई गई हूं पाछी। हमें आपां पूरो कपड़ो इण मायने घेर रे माथे हजावणो हो, तो मैं अठीने पिन लगाई दी, हमें पिन ले ली हूं आगी, एन पूरा मायने एक हीरका हल आ जावे आपां रे। तो इण मैं हल भरन तैयार कर दी। तो हमें आपां काई करांला, इने लगावांला ओ साइड रो टांको, एड़ा एकदम गहरा गहरा हल भर दिया, कि आपां कने यूं लंबाई रे मायने तो कपड़ो घणो ही हो, पण चौड़ाई रे मायने आपां ने कपड़ो कम हो, जैसे यूं डिगाई रे मायने कपड़ो पन्ना पन्नी हूं कम हो, लंबाई रे मायने घणो ही हो, तो मैं बढ़िया गहरा गहरा हल भर दिया। हमें इण आड़ ने लगाई दां सिलाई। तो ओ तो टॉपर बणन तो तैयार हो गयो। हमें आपां इने अठे लगाई दां तितली। तो तितली बणावा पहला चौकोणो कपड़ो लेवणो आपां ने, लंबाई नी लेवणी है घणी, जैसे 4 इंच यूं लेवणो नी लंबाई रो, तो 3 इंच चौड़ाई में लेवणो है। चौकूड़ा कपड़ा री आपां काई करांगे, इने उल्टो कर परो सिलाई लगावां, एक मुंडो इनो खुलो राखां, एन दो मुंडा इना बंद करां। जैसे ओ ही कर दियो, तो अटीलो ही कर दां। हमें आपां इने कर दां सीधो, सीधो कर ओ ही मुंडो आपां बंद कर दां। इण कपड़ा रो यूं थैली टाइप आपां चौकोणो काट परो एन चारूं मेर मुंडा बंद कर देणा। हमें आपां लेवां सुई गट्टी, सुई गट्टी हूं आपां इने बणावां तितली। तो सुई रे मायने मैं पोई दियो धोलड़ो डोरो, हमें आपां बीचों बीच रे मायने इने टेका लेवणा है, घणा मोटा ही नी लेवणा, छोटा ही नी लेवणा यूं। टेका ले परा न पछे आपां इने डोरा ने खेंच लां। हमें खेंच जणा यूं हल भरी जाई, तो हल भरी पूरो खेंच लां, फुल खेंच परो न आपां इने दो तीन दे दां आंटा। इने दे दिया दो तीन आंटा, आंटा दिया जणा होगी तितली। हमें तितली किण तरीके हुई वो बताऊं मैं। आधो कपड़ो अठीने हुगो, आधो कपड़ो अठीने हुगो, बीच रे मायनो आ यूं भेळी होगी। हमें आ आपां इने मशीन हूं लगाई दां, हुई हूं नी लगावां, हुई हूं हेंठी कोनी रेवे। ओ टॉपर बणन तैयार हो गयो, V गलो है, एकदम आपां बाजार हूं लावां जेड़ो जेड़ो टॉपर बणन तैयार हो गयो है। आगे लगाई दियो मैं तितली। आपरे कनी एड़ो छोटो कपड़ो बच्योड़ो वे तो आप भी टाबरिया रे एड़ा घर में गर्मी रे मायने टोपर बनान आपां उआने पहरा सकां। तो आप भी जरूर बनाईजो, नी समझ में आवे तो कमेंट में लिखन बताईजो, उठूं मैं आपने पाछो बताऊं। कोई भी सिलाई रो तरीको आपने नी समझ में आयो है तो कमेंट में लिखन बता सको। म्हारी इंस्टाग्राम आईडी बनियोड़ी है मंजू दादी चू, उठे आप फोन कर सको, कमेंट कर सको, एन तो मैं आपने कोई भी सिलाई रे बारे में मैं बताई दूं। तो आपां मिलां अगले वीडियो रे मायने। वीडियो देखण वास्ते बहुत